श्री गणेश अष्टोत्तरशतनामावली ॐ गजाननाय नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ विनायकाय नमः ॐ द्वाय्मातुराय नमः ॐ द्विमुखाय नमः ॐ प्रमुखाय नमः ॐ सुमुखाय नमः ॐ कृतिने नमः ॐ सुप्रदीपाय नमः ॐ सुखनिधये नमः ॐ सुराध्यक्षाय नमः ॐ सुरारिघ्नाय नमः ॐ महागणपतये नमः ॐ मान्याय नमः ॐ महाकालाय नमः ॐ महावलाय नमः ॐ हेरम्भाय नमः ॐ लम्बजठराय नमः ॐ ह्रस्वग्रीवाय नमः ॐ महोनराय नमः ॐ मधुत्कटाय नमः ॐ महावीराय नमः ॐ मन्त्रिणे नमः ॐ मङ्गलस्वराय नमः ओ प्रमदा नम ओं प्रथमाय नम ओं प्राज्ञा नम ओं विघ्नकर्े नम ओ विघनह नम ओं विराटपत नम ओं श्रीपतए नम ओं वागत नम ओं नम ॐ आश्रितवत्सलाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ शीघ्रकारिणे नमः ॐ शाश्वताय नमः ॐ बलाय नमः ॐ बलोत्थीताय नमः ॐ भवात्मजाय नमः ॐ पुराणपुरुषाय नमः ॐ पूष्णे नमः ॐ पुष्करोच्चित्तवारिणे नमः ॐ अग्रगण्याय नमः ॐ अग्रपूज्याय नमः ॐ अग्रगामिने नमः ॐ मन्त्रकृते नमः ॐ चामीकरप्रभाय नमः ॐ सर्वाय नमः ॐ सर्वोपास्याय नमः ॐ सर्वकर्त्रे नमः ओम सर्वेत्रे नर्विधिप्रदा नम सर्विद्ध नम ओं पंचहस्ताय नम पार्वतीनंदनाय नम ओं प्रभव नम ओं कुमारदुरवे नमः ओं अक्षोध्याय नम ओं गुंजरासुरभनाय नम ओं प्रमोदा नम मोदक प्रियाय नम ओं कामते नम ओं धृतिमते नम ओं काम त्रवनसप्रियाय नम ओं ब्रह्मचारिणे नम ओे नम ॐ ब्रह्मविद्यादिदानभुवे नमः ॐ जिष्णवे नमः ॐ विष्णुप्रियाय नमः ॐ भक्तजीविताय नमः ॐ जितमन्मथाय नमः ॐ ऐश्वर्यकारणाय नमः ॐ ज्यायसे नमः ॐ यक्षकिन्नरसेविताय नमः ॐ गङ्गासुताय नमः ॐ गणाधीशाय नमः ॐ गम्भीरनिनदाय नमः ॐ वटवे नमः ॐ अभीष्टवरदायिने नमः ॐ ज्योतिषे नमः ॐ भक्तनिधये नमः ॐ भावगम्याय नमः ॐ मङ्गलप्रदाय नमः ॐ अव्यक्ताय नमः पराक्रमाय नमः ॐ सत्यधर्मिणे नमः ॐ सखये नमः ॐ सरसाबुनिधये नमः ॐ महेशाय नमः ॐ दि्याङ्गाय नमः ॐ मणिकिङ्किणीमेखलाय नमः ॐ समस्तदेवतामूर्तये नमः ओम सरिष्ठवे नमः ओम सतगोतीदाय नमः ओम विघ्नहर्ता नमः ओम विश्वरदशे नमः ओम विश्वरक्षादे नमः ओम कल्याणगुरुदे नमः ओम वनमत्तवेशाय नमः ओम अपराजिते नमः ॐ समस्तजगदाधाराय नमः ॐ सर्वैश्वर्यप्रदाय नमः ॐ आक्रान्तचिदचित्प्रभवे नमः ॐ श्रीविघ्नेश्वराय नमः इति श्रीगणेशाष्टोत्तरशतनाम सम्पूर्णः